أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قالت فذلكن الذي لمتنني فيه ولقد راودته عن نفسه فاستعصم ولئن لم يفعل ما آمره ليسجنن وليكون من الصاغرين رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي الحمد لله الصلاة والسلام على رسول الله وعلى آله وصحبه أجمعين أما بعد अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आयत नंबर 32 32 नंबर आयत हुई सूरह यूसुफ जी। इन खां पहिरियां जेका आयत हुई उन में मिनिस्टर जी ज़ाल जेको आहे पंहिंजी फ्रेंड्स खे जिन ॻाल्हियूं कयूं जिन मकर कयो यूसुफ अलैहिस्सलाम खे ॾिसण जे लाइ ऐं ॿियो मिनिस्टर जी ज़ाल खे नीचो घटि ॾेखारण लाइ त उन्हनि इहे ॻाल्हियूं कयूं ऐं इहा मिनिस्टर जी ज़ाल ताईं ॻाल्हियूं पहुतियूं। उन्हनि खे दावत ॾिनी उनखे छुरी ॾिनई ऐं यूसुफ अलैहि छुरी ॾिनई ऐं उन्हनि खे विहारियईं ऐं उन्हनि खे फ्रूट ॾिनई अॻियां। त जीअं यूसुफ अलैहिस्सलाम उन्हनि जे अॻियां आयो उहे सरप्राइज़ थी वियूं ऐं उन्हनि चयो त इहो फ़रिश्तो आहे ऐं इहो बशर या इंसानु नथो थी सघे, इहो को मलाइकुन करीम। त उन खां पोइ छा थियो, हाणे मिनिस्टर जी ज़ाल जो अंदरियों भोह जेको उनखे मुड़ुस खां हुयो या पंहिंजे फैमिली मेम्बर्स जेके उनखां हुयसि उहो ख़तमु थी चुको अॻु में ई। इन खां पहिरियां आयत में जॾहिं मुड़ुस उनखे चयो त तूं पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी वठि, इन जो मक़सदु कसूर इन जो साबित थी चुको, यूसुफ अलैहिस्सलाम बेकसूर हुया। उहो उनखे ख़बर पइजी वई त हाणे मुंहिंजे मुड़ुस खे ख़बर आहे हिकिड़ी इहा शइ। उन खां पोइ हाणे जेको ॿाहिरीं कम्यूनिटी हुई, ॿाहिरियों जेको हिन जे फ्रेंड्स हुया या फैमिली फ्रेंड्स जेके बि हुया, हाणे उनजो हिनखे भउ हुयो, हाणे उहो बि ख़तमु थी वियो। हिन माइनि खे चयो त तव्हां हिनखे यूसुफ अलैहिस्सलाम खे थोरी देरि लाइ ॾिठो आहे, ॾिसो तव्हांजो छा असरु थियो आहे, त मां त हिन सां गॾु थी रहां। त इहो जेको उन्हनि खे बि हाणे ख़बर पइजी वई, कम्यूनिटी खे बि ख़बर पइजी वई ऐं मुड़ुस खे बि। त उन मिनिस्टर जी ज़ाल जो जेको अंदरियों भउ हुयो घर जो उहो बि ख़तमु थी वियो मुड़ुस जी तरफ़ां, ऐं जेको ॿाहिरियों भउ हुयो जेको फैमिली सर्कल सोशल सर्कल उहो बि उन्हनि जो ख़तमु थी वियो। त हाणे उहा छा थी चए, त हाणे उनजो जेका हीअ आयत आहे इन में मिनिस्टर जी ज़ाल थी ॻाल्हाए, छा थी चए, क़ालत फ़ज़ालिकुन लज़ी लुमतुनन्नी, इहो उहो ई आहे जंहिंजे करे तव्हां मूंखे चवंदियूं आहियो या तव्हां मूंखे बुरो भलो चओ पियूं, इहो उहो ई आहे। इहो केरु? यूसुफ अलैहिस्सलाम। यूसुफ अलैहिस्सलाम सां नथी ॻाल्हाए थी उन्हनि औरतुनि सां जेके उन जी सहेलियूं या उन फ्रेंड्स हुयूं, उन्हनि खे चए थी त इहो यूसुफ अलैहिस्सलाम इहो उहो ई आहे जंहिंजे करे तव्हां मूंखे चवंदी हुयो, जंहिंजे करे तव्हां मुंहिंजे लाइ बुरो भलो चयो, जंहिंजे लाइ तव्हां मुंहिंजे लाइ ग़ीबत कई, जंहिंजे लाइ तव्हां चयो त मां उनजो जेको आहे उनखे पंहिंजी तरफ़ माइल कयो आहे, त इहो उहो ई आहे। ॾिसो तव्हांजो छा असरु थियो, त मुंहिंजो हिन में को बि कसूर न आहे। त हाणे इहा हिकिड़ी उन पंहिंजो जेको ब्लेम उन ते लॻल हुयो उहो ब्लेम पंहिंजो लाहे छॾियईं। जीअं ख़ासि तौर ते सियासत में पॉलिटिशियंस जेके हूंदा आहिनि, सियासतदान जेके हूंदा आहिनि, उहे पाण त ग़लति कंदा आहिनि। जीअं मिसाल जे तौर ते को हिकिड़ो सियासतदान आहे, उहो पाण ग़लति करे थो, उहो चए थो त मां हराम बि खावां थो, मां पंहिंजनि माण्हुनि खे नौकरी ॾियां थो, इनजस्टिस बि कयां थो। पर ॿी कंहिं पार्टी वारो अगरि कुझु चवंदो त उहे उन जूं ग़लतियूं कढंदो, पोइ उन जूं ग़लतियूं कढे त तव्हां हीअं कयो आहे, हूअं कयो आहे, तव्हां बि ग़लति कयो आहे। पोइ हिक ॿिए जूं ग़लतियूं जॾहिं साबित थी वियूं त पोइ उनखे पंहिंजियूं ग़लतियूं जेके आहिनि, पंहिंजो ग़लति कमु जेको नाइंसाफ़ी करणु आसानु थी वेंदो आहे। छो जो ॿी जेका पार्टी चवण वारी आहे उहा ऑलरेडी नाइंसाफ़ी करे थी। त जे मां अगरि कंहिंसां नाइंसाफ़ी कयां थो ऐं उहो माण्हू सचो आहे त उहो मूंखे चई सघे थो, पर उहो माण्हू पाण बि नाइंसाफ़ी करे थो, भले लेवल थोरी घटि हुजे, उहो घटि लेवल ते थो करे, मां वधीक लेवल ते थो कयां, त अगरि उहो नाइंसाफ़ी करे थो त उहो मूंखे न चई सघंदो। त इन जे करे उन जेको आहे उन्हनि खे चयो त मुंहिंजो हाणे तव्हां मूं ते चओ पियूं, हाणे तव्हां ॿुधायो हाणे छा कयूं। माना हाणे उनजो हिकिड़ो पॉइंट जेको ब्लेम हुयो उहो उन तां ख़तमु थी वियो त उन इहो छो कयो। जीअं अक्सर तौर थींदो आहे त को बि माण्हू अगरि अल्लाह सुब्हानो ताला कंहिंखे बि हिदायत ॾिए थो ऐं उहो सिधे रस्ते ते अचे थो, पोइ जॾहिं उहो माण्हुनि खे दावत ॾिए थो, अल्लाह जी सुठियूं ॻाल्हियूं ॿुधाए थो, हदीसूं ॿुधाए थो, कुझु बि ॿुधाए थो, त यकदमि ई उनजा जेके नियर वर्ड हूंदा आहिनि, लव्ड वंस जेके हूंदा आहिनि, उनजे जेके वेझो हूंदा आहिनि, दोस्त यार फैमिली वारा कुझु बि, पोइ उनखे उन जूं ग़लतियूं यादि कराईंदा आहिनि त तूं पहिरियां हीअं कयो, हाणे तूं ईअं थो चए, तूं त ईअं करे चुको आहे जंहिंजे लाइ तूं झले थो। त जीअं इन में अल्लाह ताला असांखे क़ुर में ॿुधायो आहे त मूसा अलैहिस्सलाम फ़िरौन जी आर्मी जो खून कयो, त फ़िरौन जी आर्मी जो खून कयईं त फ़िरौन जी जेका इंटरनल जेका मीटिंग थी उन में मूसा अलैहिस्सलाम खे मारण जे लाइ तजवीज़ पेश कई वई ऐं इन ते इरादो बीहारियो त हाणे मूसा अलैहिस्सलाम खे असां जेको आहे क़तलु कयूं, उनखे मारियूं, छो जो इन आर्मी जो खून कयो।
त हुन मां हिकिड़ो माण्हू अची मूसा अलैहिस्सलाम खे ॿुधायो त तूं जेको आहे हितां स्केप थी वञ, भॼी वञ। को ख़ैर ख़्वाह हो मूसा अलैहिस्सलाम जो, उनखे ॿुधायूं ऐं मूसा अलैहिस्सलाम जेका मिस्र मां स्केप थी विया, उहो भॼी विया। त उन खां पोइ जेको आहे उहे मदियन में हुया तक़रीबन कुझु साल। उन खां पोइ जॾहिं उतां निकिता त अल्लाह सुब्हानहू ताला सां पहाड़ ते उन्हनि जी मुलाक़ात थी ऐं अल्लाह ताला उन्हनि खे चयो त फिरौन ॾे वञ ऐं उनखे चओ त अल्लाह खां टिजे, रब खां टिजे, ऐं बनी इसराईल जेके आहिनि उन्हनि खे छॾे ॾे, उन्हनि ते एॾो ज़ुल्म न करे। पोइ जॾहिं मूसा अलैहिस्सलाम उन्हनि ॾे विया त सभ खां पहिरियां मूसा अलैहिस्सलाम खे फिरौन छा चयो। हाणे जेका इनसाइड महल में पैलेस में गुफ्तगू हुई मूसा अलैहिस्सलाम ऐं फिरौन जी, उन में फिरौन जा मिनिस्टर बि हूंदा, उन में ॿिया माण्हू बि हूंदा, त फिरौन जा जेके महल में माण्हू हुया उहे बि, ऐं मूसा अलैहिस्सलाम डायरेक्ट अची उन्हनि खे चयो, हालांकि उहो खून करे उतां निकिता हुया, गुनाह जो कमु या उन गवर्नमेंट जो हिकिड़ो वॾो गुनाह जो कमु करे निकिता हुया, वरी अची किंग खे उनजे या फिरौन खे चवनि था त तूं जेको आहे अल्लाह खां टिजे, अल्लाह हिकु आहे, ऐं जेके बनी इसराईल इन्हनि ते ज़ुल्म न कर, इन्हनि खे जेको आहे मूंसां गॾु छॾ, इन्हनि ते ज़ुल्म न कर। त यकदमि ये फिरौन छा थो चए? फिरौन हिनखे चयसि त तूं मूंखे कीअं थो चई सघे, तूं जेको आहे पाण ग़लति कमु करे पोइ हितां वञे, हाणे तूं आयो आहे ऐं पहिरियां तूं ग़लति कमु कयो आहे, ऐं तूं जेको ग़लति कमु कयो आहे फिरौन जी आर्मी खे, माण्हू खे मारे वियो आहे, तूं पहिरियां ग़लति कमु कयो आहे। हुनखे पहिरियां मूसा अलैहिस्सलाम खे उनजो गुनाह, उनजो जेको ग़लति कमु आहे उहो यादि कराई। त ईअं ई असां बि थींदो आहे कम्यूनिटी में, या जीअं को बॉस हूंदो आहे, अगरि तव्हां सही रस्ते ते अची वियो ऐं पहिरियां तव्हां बॉस खे रिश्वत वठी खारायो पिया या उनजा ग़लति कमु कयो पिया ऐं अल्लाह ताला तव्हांखे हिदायत ॾिनी, तव्हां उहा शइ बंदि करे छॾी, त यकदमि में बॉस तव्हां जूं नेगेटिव ॻाल्हियूं या तव्हांखे ब्लैकमेल करण लाइ तव्हां जूं उहे ॻाल्हियूं जेके पास्ट में ग़लतियूं हूंदियूं आहिनि उहे कढण जी कोशिशि कंदा आहिनि, त जीअं तव्हां जेको आहे इन कम खां स्टॉप न थियूं ऐं उन्हनि जा नाजाइज़ कम कंदा रहो। त इन जे करे पोइ मूसा अलैहिस्सलाम छा चयो, उन जो जवाबु छा ॾिनो? मूसा अलैहिस्सलाम चयो फिरौन खे त हा बिल्कुलु मां इहा ग़लती कई ऐं इहा मूंखां ग़लती थी वई ऐं मां अल्लाह खां माफ़ी वरिती, पंहिंजे रब खां माफ़ी वरिती, मुंहिंजे रब मूंखे माफ़ु करे छॾियो। जॾहिं असां इहो एडमिट कयूं त हा मूंखां इहा ग़लती थी हुई ऐं मां अल्लाह खां माफ़ी वरिती, अल्लाह ताला माफ़ु करे छॾियो, त अॻिलो माण्हू जेको हूंदो उहो ऑटोमेटिक चुप थी वेंदो, चवंदो हा हे त एडमिट करे थो। त जेके ॿुधण वारा बि हूंदा उहे बि चवंदा थी सघे हुन ग़लती कई हुजे, अल्लाह खां माफ़ी वरिती, अल्लाह ताला माफ़ु करे छॾियो अथसि। त हर को माण्हू जेको आहे उहो चुप थी वेंदो। त अल्लाह सुब्हानहू ताला असांखे हर सुवाल जो जवाबु क़ुर में ॾिनो आहे। त इहे नॉर्मली शयूं थींदियूं आहिनि रियल लाइफ में। अच्छा, हिते जेको आहे मिनिस्टर जी वाइफ छा चयो, त इहो उहो ई आहे जंहिंजे करे तव्हां मूंखे चओ पियूं। त उन खां पोइ उन्हनि खे छा चयईं? उन खां पोइ चई वलक़द रावतुहु अन नफ्सिही फस्तअसम, वाकई में मां इन खे पंहिंजी तरफ़ माइल करे रही हुयसि, माना इहा शइ एडमिट कयईं। हाणे एडमिट करे हा या न करे हा उनखे को फ़र्क़ु न, छो जो उन्हनि माइनि खे ख़बर पइजी चुकी, इहा शइ माइनि जे अॻियां हुन एडमिट कई त वाकई में मां यूसुफ अलैहिस्सलाम खे जेको आहे पंहिंजी तरफ़ माइल करण जी कोशिशि कई, पर हुन जेको आहे पंहिंजो पाण खे टाइट होल्ड कयो, पंहिंजो पाण खे बचायईं, पंहिंजो पाण खे स्टॉप कयईं। हिते आहे फस्तअसम। फस्तअसम जी माना छा आहे त कंहिं शइ खे टाइटली रोकियो वञे या होल्ड कयो वञे या प्रोटेक्ट कयो वञे। त फस्तअसम इहो बि जेका लफ़्ज़ी माना आहे, जेका ओरिजिनल अरबी जी माना आहे, जीअं मिसाल जे तौर ते को फ्लूइड निकिरे या का रत निकिरे, कंहिं रगुनि मां रत निकिरे थी, रत निकिरे के ॼमी थी वञे, जंहिंमें लेयर ॼमी था वञनि रत जा, उहे एतिरा क्लॉट ते मथां ॼमी था वञनि जो मथां को वायरस या को इन्फेक्शन अंदरि न वञी सघे, अंदरां का ॿा शइ ॿाहिरि न निकिरी सघे ऐं ॿाहिरां का शइ अंदरि न वञी सघे, त उहो हिकिड़ो लेयर ठही वञे ऐं उहो टाइट लेयर ठही वञे। त उहो जेको लफ़्ज़ी माना आहे उहा इहा आहे त यूसुफ अलैहिस्सलाम जेका फस्तअसम जी माना ॿी इहा बि आहे त इहो अल्लाह सुब्हानहू ताला पहिरियुनि आयातुनि में बि इहा ॿी जॻह ते इन लफ़्ज़ जी हिकिड़ी ॿी माना बि आहे त वमन यअतसिम बिल्लाहि फ़क़द हुदिय इला सिरातिम मुस्तक़ीम, ऐं जेको अल्लाह खे मज़बूती सां पकड़े थो, जेको अल्लाह खे, अल्लाह जी रस्सी खे, अल्लाह जे दीन खे मज़बूती सां पकड़े थो, त ज़रूरु सिधी रस्ते ते हलायो वेंदो, त उनखे सिधे रस्ते ते हलायो वेंदो आहे। अगरि अल्लाह जी रस्सी खे, अल्लाह जे दीन खे, अल्लाह जे अहकामनि खे कोई मज़बूती सां होल्ड करे थो,
त अल्लाह सुभाणे ताला चए थो उनखे ज़रूरु उनखे लाज़मी आहे त उहो सिधे रस्ते ते हलायो वेंदो, चाहे उनखे केतिरियूं बि तकलीफ़ूं हुजनि त अल्लाह सुभाणे ताला उनखे सिधे रस्ते ते हलाईंदो। त अल्लाह ताला असांखे सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं असांखे दीन ते सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। कहिड़े बि क़िस्म जी का बि शइ अचे त असां अल्लाह जे दीन खे मज़बूती सां पकड़ण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। एतिरी अल्लाह ताला असांखे स्ट्रेंथ ॾिए त असां उहा मज़बूती सां पकड़े सघूं पाण खे। त उनखां पोइ हाणे उहा सम्झी वई त यूसुफ अलैहिस्सलाम पंहिंजो पाण खे होल्ड कयो किथां इनसाइड, मतिलबु अंदरां उन्हनि जो जेको ईमान हुयो, उन्हनि जो फेथ हुयो, ईमान हुयो, उहो कुझु बि न लुॾियो। छो यूसुफ अलैहिस्सलाम जेको मज़बूती सां पंहिंजे पाण खे होल्ड कयो, उनजे फेथ में, उन्हनि जे ईमान में को बि उन में को शक न आहे। पर हिकिड़ो हूंदो आहे तव्हां मज़बूती सां पकड़ियो अंदरां तव्हांजो ईमान ॾाढो पको आहे, पर फिज़िकली ॿाहिरां जेको आहे उहो तव्हांखे ॿाहिरां को अहिड़ो फोर्स आहे जेको तव्हांखे गुनाह जी तरफ़ मोकिले थो। पोइ के माण्हू हूंदा आहिनि मुंहिंजो ईमान पको आहे, मां भले हिन जॻह ते वञा त इट्स ओके, मुंहिंजो ईमान पको आहे, मां इहा शइ न कंदुमि। थी सघे थो हिकु दफ़ो न करे, ॿियो दफ़ो न करे। यूसुफ अलैहिस्सलाम छा उन्हनि जे अंदरां इंटरनल जेको फस्ट असम अंदरां त उहो ईमान उन्हनि जो पको हुयो, पंहिंजे पाण खे होल्ड करे वेठा, पर एक्सटर्नल जेको फिज़िकली ॿाहिरां उहे रन थिया, उहे भॼिया। ईअं न चयो त न मुंहिंजो फेथ पको आहे, मां उते ई रूम में बीठो हुजां। न, इन खां पहिरीं आयत में यूसुफ अलैहिस्सलाम दरवाज़े जी तरफ़ भॻा, मतिलबु फिज़िकली बि ॿाहिरां बि ऐं अंदरां बि यूसुफ अलैहिस्सलाम पंहिंजे पाण खे प्रोटेक्ट कयो। त जॾहिं बि अहिड़े क़िस्म जी का बि शइ अचे असांजे अॻियां त असां उतां स्केप थी वञूं। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, असांखे पंहिंजो ईमान बचाइण लाइ अगरि असां उतां हलिया वञूं, कंहिं बुरी जॻह ते न बीहूं जिते असांखे शक थिए त असांजो ईमान जेको आहे उहो लड़खड़ाईंदो, त बहितर आहे असां उहा जॻह छॾे वञूं। त उनखां पोइ वल इल्लम यफ़अल मा आमरुहु लयुस्जनन्न वलयकून मिनस साग़िरीन। हाणे उहा औरत चए थी त मिसाल जे तौर ते कोई ग़लति कमु करण लाइ असांखे चए थो ऐं असां उहो ग़लति कमु नथा कयूं। हुनजा पहिरियां उहे ग़लति कमु कंदा रहियासीं, या मिसाल जे तौर ते उहो पहिरियां बि न कंदा रहियासीं, उनजा सही कमु सभु कयूं था, पर कोई असांखे दोस्त आहे, फैमिली मेंबर आहे, को बॉस आहे, को ऑफिस में आहे, ग़लति कमु करण लाइ चए थो ऐं असां उनजो ग़लति कमु उहो नथा कयूं, त उन जे दिलि में हेट, एंगर, कावड़ ऐं दुश्मनी इहा शइ पैदा थी वेंदी ऐं उनजो जेको असली रूप आहे उहो ज़ाहिर थी वेंदो आहे। इहो नेचुरली थींदो आहे त जॾहिं तव्हां कंहिं माण्हू जा सभु सही चवणु कयो था, या इवन अगरि तव्हां उनजा सभु चवणु कयो था सही, को हिकिड़ो चवणु तव्हां नथा कयो कंहिं बि ॻाल्हि जे करे, त अॻिले माण्हू जो जेको सही रूप आहे या सही बिहेवियर आहे उहो ज़ाहिर थी वेंदो आहे, सिर्फ़ु हिकिड़े न चवण जे करे। चाहे उहो फैमिली मेंबर हुजे, चाहे उहो ज़ाल मुड़ुसु हुजनि। जीअं मिसाल जे तौर ते का ज़ाल डेली मानी पचाए थी या हिकु ॾींहुं नथी पचाए त मुड़ुस जो बिहेवियर चेंज थी वञे, या मुड़ुसु आहे ज़ाल जो सॼो चवणु करे थो पर हिकिड़ो चवणु न कंदो त ज़ाल जेको आहे उहा एग्रेसिव थी वेंदी। या मिसाल जे तौर ते बॉस आहे, तव्हां हुनजो सभु चवणु कयो था, को हिकिड़ो चवणु नथा कयो ऐं जेको ग़लति बि आहे त बॉस जेको आहे तव्हांजूं नेगेटिव पॉइंट्स, तव्हांजूं जेके ख़ामियूं आहिनि उहे कढणु शुरू कंदा आहिनि, उहे कढणु शुरू थी वेंदा आहिनि। इहा हिकिड़ी एडमिनिस्ट्रेशन टैक्टिक्स एंड ट्रिक्स आहिनि इहे जेके आहिनि, इहे हलंदियूं आहिनि ऐं अल्लाह ताला असांखे अॻु में इहे शयूं ॿुधाए छॾियूं क़ुर में। त उनखां पोइ जॾहिं उन चयो अगरि हाणे इन न कयो, हुनजो मेन मसइलो छा हुयो, हाणे अना अची वई हुन में, त मां मिनिस्टर जी ज़ाल आहियां, मुंहिंजी अथॉरिटी आहे, हे नौकर आहे, हे जेको आहे मां जेका शइ हिनखे चवां थी ऐं उहा शइ नथो करे, मां कोशिशि कई, हाणे सभिनि खे ख़बर बि पइजी वई आहे, त हाणे हू ओपन थी वई। मतिलबु हाणे अगरि हिन मुंहिंजो चवणु न कयो, मां पंहिंजी उन शइ ते अञा ताईं क़ाइमु आहियां, अगरि हिन मुंहिंजो चवणु न कयो त हिते प्रेज़ेंट टेंस यूज़ थियल आहे, ज़मान हाल यूज़ थियल आहे, त मतिलबु इहो कंदो रहंदो। अगरि मुंहिंजो चवणु कंदो रहंदो त सेफ हूंदो, न कंदो त मां छा कंदुमि, मां हिन खे लयुस जनन जेल में विझाईंदुमि। ऐं इहो जेको आहे नंढनि माण्हुनि मां जेको हिन जी वैल्यू हूंदी उहा सागरी नंढनि माण्हुनि। हाणे हिते आहे लयुस जनन, हिते लाम आहे ऐं ॿियो हिकिड़ो नून आहे, वरी ॿियो शद आहे, वरी ॿ नून आहिनि, मतिलबु हिते 3 ज़ोर ॾिनल आहिनि। तॾहिं चवंदा आहिनि त जेका ज़बान आहे, हिकिड़ी ज़बान ॿिए ज़बान जी नैमुल बदल नथी थी सघे। त मां तव्हांखे सिंधी में एक्सप्लेन नथो करे सघां त हिते केतिरो फोर्स ॾिनल आहे, केतिरी इन शिदत आहे इन लफ़्ज़ में। त हुनजी जेका कावड़ आहे औरत जी, हुनजी कावड़ जेका मिस्टर जी ज़ाल जी कावड़ आहे, या हुनजी अंदरी अना आहे या एग्रेसिवनेस आहे, उहा इन हिकिड़े लफ़्ज़ में आहे। त इन लफ़्ज़ में 3 ज़ोर ॾिनल आहिनि, हिकिड़ो त लाम, ॿियो 2 नून। हिकिड़ो त ज़रूरु जेल में वेंदो, सिंपली चई छॾियो, ॿियो ज़रूरु जेल में वेंदो। त
त हिन खे अञा टियों ज़ोर ॿियो बि ॾिनल आहे जेको एक्सप्लेन नथो थी सघे त अगरि न कंदो त हे ज़रूरु ऐं बेशक हे जेल में वेंदो। त इहे टे हुनजी एग्रेसिवनेस, हुनजी जेका अंदरि जी जेका शइ आहे उहा हिन मां ज़ाहिर थी करे। अगरि हे जेको मां चवांसि थी इहा शइ न कंदो त जेल में वेंदो। अच्छा, सिर्फ़ु जेल में न वेंदो, उनखां पोइ छा चयईं, वलयकून मिनल साग़रीन। साग़रीन जी माना छा आहे? साग़रीन निकिला सग़ीर, सग़ीर मतिलबु सिमाल, मतिलबु नंढो। ऐं साग़िर जेको आहे उहो नंढो त हुजे वैल्यू में, इज़त में, ऐं उनजी का बि रिस्पेक्ट न हुजे। नंढो इन वैल्यू, नंढो इन डिग्निटी, रिस्पेक्ट, उनजी जेका वैल्यू आहे उहा ॿियनि जे अॻियां नंढी हुजे। जीअं अल्लाह सुब्हानहू ताला शैतान खे जेको आहे जॾहिं आसमान तां कढियो त चईं त तूं वञ, तूं साग़रीन वारनि मां आहे, तुंहिंजी वैल्यू जेका आहे उहा तमामु नंढी आहे अल्लाह जे अॻियां, ऐं तूं जेको आहे तुंहिंजी डिग्निटी, तुंहिंजी रिस्पेक्ट जेका आहे उहा तमामु अल्लाह जे अॻियां नंढी आहे। त हिन औरत छा चयो त जेल में बि विझराईंदीमांसि, ऐं प्लस में इहो जेको आहे इनजी जेका वैल्यू आहे उहा बि घटि मां थी वेंदी। ज़रूरु जेको आहे इहो साग़रीन, इहो जेको नंढनि माण्हुनि मां उन्हनि मां थी वेंदो। त हिते इन औरत खे हाणे ओपन थी वई, हाणे इन औरत खे को बि भउ न रहियो। अच्छा, हिन में यूसुफ अलैहिस्सलाम खे कंहिंजो भउ हुयो? अल्लाह सुब्हानहू ताला जो। जॾहिं कमरे में उन औरत पंहिंजी तरफ़ ॾे माइल करे रही हुयसि त यूसुफ अलैहिस्सलाम 3 दफ़ा पंहिंजे रब खे यादि कयो, माअज़ अल्लाह। उनखां पोइ चई त मुंहिंजे रब मूंखे सुठी तरह रखियो आहे। वरी चई बुरहान रबी, मतिलबु अल्लाह जो हिकिड़ो नालो खईं त अल्लाह जो जेको निशानी आहे, अल्लाह जो बुरहान आहे, उहो ॾिठईं। त 3 दफ़ा हुन पंहिंजे रब खे यादि कयो। उनखां पोइ बि उतां रन थिया, स्केप थिया। त हिन औरत खे ख़ौफ़ छाजो हुयो? यूसुफ अलैहिस्सलाम खे छाजो ख़ौफ़ हुयो? पंहिंजे रब जो, अल्लाह जो। ऐं हिन औरत खे छाजो ख़ौफ़ हुयो? पंहिंजे मुड़ुस जो। उहो ख़ौफ़ ख़तमु थी वियुसि। उनखां पोइ ॿियो नंबर ख़ौफ़ छाजो हुयुसि? कम्यूनिटी जो, मुआशरे जो। उहो ख़ौफ़ बि ख़तमु थी वियुसि। त हाणे हे जेका आहे माई ओपन थी वई। हिन खे ॿिए कहिड़े बि क़िस्म जो ख़ौफ़ कोन्हे को। हिन खे सिर्फ़ु जेको ख़ौफ़ हुयो उहो माण्हुनि जो ख़ौफ़ हुयो। कॾहिं कॾहिं थींदो आहे त असां जेको आहे माण्हुनि जे करे ग़लति कमु कंदा आहियूं, ऐं असां अल्लाह जे रब जी जेका ख़ौफ़ आहे, या रब जी जेका अल्लाह ॾिसे थो, हर वक़्तु ॾिसे थो, असांखे उहो ख़ौफ़ माण्हुनि जे ख़ौफ़ खां घटि नज़र ईंदो आहे। त असां माण्हुनि जे चवण ते को अहिड़ो अमल कंदा आहियूं, असां इहो न सोचींदा आहियूं त इन सां अल्लाह सुब्हानहू ताला राज़ी थींदो या न थींदो। असां माण्हुनि खे ख़ुशि करण लाइ कंदा आहियूं। असां इहो न चवंदा आहियूं त अल्लाह सुब्हानहू ताला ख़ुशि थिए। त असां जॾहिं बि को अहिड़ो अमल कयूं कहिड़े बि क़िस्म जो, उन में ॾिसूं त असांजो रब राज़ी थींदो, रब इन शइ सां ख़ुशि आहे या न आहे। अगरि अल्लाह ताला असांजे इन अमल सां ख़ुशि थींदो, या इहो अहिड़ो अमल आहे जेको अल्लाह ताला खे ख़ुशि कंदो, त उहो बेशक असां कयूं, भले उन में कंहिंजो फ़ाइदो हुजे। पर अगरि उन में अल्लाह ताला राज़ी न थींदो, अल्लाह ताला ख़ुशि न थींदो, त भले कंहिंजो नुक़सान बि थिए थो, त असांखे पंहिंजे रब खे राज़ी रखिणो आहे। असांखे कंहिं माण्हू खे राज़ी न आहे रखिणो। माण्हुनि खे त राज़ी रखिणो आहे, पर अगरि रब राज़ी हुजे। पर अहिड़े क़िस्म जो को ग़लति अमल करे ऐं असां सां कोई माण्हू राज़ी थिए थो, त असांखे अल्लाह जे अहकामनि खां हटी करे माण्हुनि खे राज़ी करणु, माण्हुनि खे ख़ुशि करणु, इहो हिकिड़ो ग़लति कमु आहे। जीअं हिन औरत जेको आहे, हिनखे रब जो ख़ौफ़ न हुयो, हिनखे माण्हुनि जो ख़ौफ़ हुयो, ऐं उहो बि हिन जो ख़तमु थी वियो। उनखां पोइ हिन जी जेका उहो कावड़ आहे, या हिन जी जेका अना आहे, उहा ज़ाहिर थी पई। ऐं उनखां पोइ हिन जेको आहे यूसुफ अलैहिस्सलाम खे जेका शइ चई त असांखे अल्लाह ताला पंहिंजे ख़ौफ़, असां अल्लाह जे ख़ौफ़ खां डिॼण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। असां हर वक़्तु इहो सोचूं त अल्लाह ताला इन अमल सां राज़ी थींदो या न थींदो। ऐं माण्हू जेको आहे उहो ग़लति कम लाइ चवंदा आहिनि, ऐं इहो रूटीन में आहे, इहा का अहिड़ी शइ न आहे। डेली लाइफ में, कॾहिं वर्क प्लेस, कॾहिं ड्यूटीज़ में, कॾहिं फैमिलीज़ में, कॾहिं दोस्तनि में, कॾहिं ख़ानदाननि में माण्हू कंदा आहिनि तव्हांखे ग़लति कमु चवण लाइ चवंदा आहिनि, कंदा आहिनि। त उन खां पोइ असांखे इहो सोचणु घुरिजे त हिन में अल्लाह राज़ी थींदो या न थींदो, या इहो को ग़लति कमु त न आहे। ग़लति कमु हुजे त बहितर आहे स्ट्रेट फॉरवर्ड माण्हू चई छॾे त मां पंहिंजे रब खे जेको आहे उहो नाराज़ न कंदुमि तुंहिंजे इन कम लाइ। ऐं बेटर इहो आहे त उहो अॻिते हली हली माण्हू सम्झी वेंदा आहिनि त हे माण्हू ग़लति कमु न कंदो, ऐं उनखां पोइ माण्हू ग़लति कमु चवण बि छॾे ॾींदा आहिनि। त इहो ई सही आहे। ऐं कंहिं बि उनजे करे माण्हू कूड़ बि न ॻाल्हाए ऐं सच ॻाल्हाए माण्हुनि सां, त न मां इहो न कंदुमि, छो जो इहो मूंखे इजाज़त नथो ॾिए, मुंहिंजे ईमान खे इहा शइ गवारा नथी करे, इन जे करे मां इहा शइ न कंदुमि। अल्लाह ताला थी सघे थो मूंसां नाराज़ थिए। जो क़यामत वारे ॾींहुं कोई बि तव्हांजे अॻियां मुंहिंजे गुनाहनि जे या सवाब जे, या तव्हांजे गुनाहनि जे सवाब जे बदिरां कोई बि न ईंदो। मां पंहिंजे गुनाह सवाब जो रिस्पॉन्सिबल ज़िम्मेदार पाण आहियां। तव्हां पंहिंजे गुनाह ऐं सवाब जा ज़िम्मेदार तव्हां आहियो। न भाउ, न भेण, न पुटु, न औलाद, न पीउ मां, कोई बि न ईंदो सवाइ आमालनि जे। त इन जे करे जॾहिं असां को बि अमल कयूं त अल्लाह ताला असांखे सिधे रस्ते ते हलाइण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।
ऐं अल्लाह सुब्हानो ताला असांखे हर वक़्तु इहो शइ असांजे ज़हन में हुजे, दिलि में हुजे त अल्लाह ताला हर वक़्तु असांखे ॾिसे थो। ऐं नेक्स्ट आयात में जेको आहे यूसुफ अलैहिस्सलाम जी दुआ आहे, जेका यूसुफ अलैहिस्सलाम दुआ घुरी, उन आयात ते बि हिकिड़ी वॾी डिबेट आहे ऐं तमामु मुफ़सरीन जो बहस हलंदो आहे त यूसुफ अलैहिस्सलाम खे इहा दुआ न घुरणु घुरिजे आहे। ऐं कंहिं मुफ़सरीन चवनि था त न, यूसुफ अलैहिस्सलाम जेका दुआ घुरी जेल में वञण जी, उहा परफेक्ट दुआ हुई। त सुभाणे उन जे बारे में ॻाल्हाईंदासीं त कुझु मुफ़सरीन चवनि था त न, उनखे जेल जी दुआ न घुरणु घुरिजे आहे, कुझु चवनि था त न, उनजी जेका दुआ हुई उहा परफेक्ट दुआ हुई, उन में को बि शक कोन्हे। त उन जे बारे में ॻाल्हाईंदासीं त उहा दुआ यूसुफ अलैहिस्सलाम छो घुरी ऐं उन दुआ में उन्हनि इहा रीज़न छा हुयो इहा दुआ घुरण जी, इहा दुआ न घुरनि आहे त छा थी आहे। त उन जे बारे में सुभाणे ॻाल्हाईंदासीं। त अल्लाह सुब्हानो ताला असांखे सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।